ವೀಕ್ಷಕರೇ ನಮಸ್ಕಾರ ಕಲಾಕಿರಣ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ ನಾನು ಆಶಾ ಅಂಕಿತಾ ಕಶ್ಯಪ್ ಇವತ್ತು ನಾರಾಯಣನ ಶ್ರೀಮನ್ ನಾರಾಯಣನ ಮುದ್ದು ಸೊಸೆ ಶಾರದಾ ದೇವಿಯ ಒಂದು ಸ್ತುತಿಯನ್ನು ನಾವು ಕೇಳೋಣ ವಿದ್ಯೆ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ಅಗತ್ಯ ವಿದ್ಯೆ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋ ಅಂದರೆ ಆ ಅಕ್ಷರ ಕಲ್ ಕಲ್ತಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಬುದ್ಧಿ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಪಾಡು ಹೇಗಿರಂತೆ ಅಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ ಅಲ್ವಾ ಏನಿಲ್ಲ ಅಂದ್ರೂ ವಿದ್ಯೆ ಇದ್ರೆ ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾದರೂ ಆತ ಸ್ವದೇಶ ವಿದೇಶ ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾದರೂ ಬದುಕಬಹುದು ಅಂತಹ ವಿದ್ಯೆಯನ್ನು ನೀಡ್ತಕ್ಕಂತಹ ವಿದ್ಯಾದಿ ದೇವತೆ ಸರಸ್ವತಿ ಶಾರದೆಯನ್ನು ನಾವು ಸದಾ ಸ್ಮರಿಸ್ತಾ ಇರಬೇಕು ಹೀಗಾಗಿನೇ ಶಾಲೆಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ಪ್ರತಿ ಶುಕ್ರವಾರಗಳಂದು ಶಾರದಾ ದೇವಿಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಕೂಡ ಮಾಡ್ತಾರೆ ಅನೇಕ ಶಾಲೆಗಳಲ್ಲಿ ಈ ಅಭ್ಯಾಸ ಇದೆ ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಅಭ್ಯಾಸ ಅದು ಅಂದಿನ ಆ ಶಾರದಾ ದೇವಿಯ ಒಂದು ದಿನದಂದು ಆ ಮಕ್ಕಳ ಅಂದ್ರೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಒಂದು ಪ್ರತಿಭೆಯ ಅನಾವರಣಕ್ಕೂ ಕೂಡ ಅವಕಾಶ ಇರುತ್ತೆ ಅದಂತೂ ಇನ್ನ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಆ ಏನ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಯೋಜನೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಕರ ಒಂದು ಆ ಒಂದು ಕ ಅಂತಹ ಒಂದು ಶಾರದಾ ಪೂಜೆ ದಿನ ಪ್ರತಿಭೆಗಳ ಅನಾವರಣ ಆಗ್ತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇಡುವ ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ ನಿಜವಾಗ್ಲು ನಾವು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳಲೇಬೇಕು ಈಗ ನಾವು ಶಾರದಾ ತುರ್ತಿಯನ್ನ ಕೇಳೋಣ ಯಾಕುಂದೇ ತುಷಾ श्वेतपद्मासना या, श्वेत या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभि देवैः सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहा हस्ते स्फाटिकमालिका विदधती पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा्रीं ह्रीं ह्रीं हृद्यीजे शचिरुचिविमले कल्पविस्पष्टशोभे भव्ये भव्यानुकूले कुमतिवनदहे पद्मे दिव्ये पद्मोपविष्टे प्रणतजनमनोमोदसम्पादयित्री प्रोत्फुल् ुटी हरिजननिदयिते देवी संसारसारे ऐं ऐं जाप्य जाप्यतुष्टे हिमरुचिमुकुटे वल्लकी विग्रहस्ते मातर् मातर्नमस्ते दह दह जडताम् देहि बुद्धिं प्रशस्तताम् विद्ये वेदान्तगीते श्रुतिपरिपठिते मोक्षदे मुक्तिमार्गे मार्गातीतस्वरूपे भव मम वरदे शारदे शुभ्रवर्णे धीं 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 धारणाख्ये कीर्तनीये नित्ये नित्यानुनीते मुनिवरनमिते नूतने वै पुराणे पुण्ये पुण्यप्रवाहे हरिहरनमिते पूर्णतत्त्वे सुवर्णे मातर्मात्रार्थतत्त्वे मतिमतिमतिदे माधवे प्रीतियुक्ते क्लीं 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 सुस्वरूपे दह दह दुरितं पुस्तकौ विग्रहस्ते संतुष्टाकारचित्ते स्मितमुखि शुभदे जृम्भणि स्तम्भविद्ये मेधे मुग्धप्रबोधे मम कुरुकुमतिध्वान्तविध्वं समेद्ये गीर्गौर्वाग्भारती त्वं कविवररसने सिद्धिदेसिद्धिविद्ये सौं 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 शक्तिबीजे कमलभवमुखाम्भोजभानुस्वरूपे रूपे रूपप्रकाशे सकलगुणमये निर्गुणे निर्विकारे न नैव सूक्ष्मे भी भी भवे जाप्य भी तत्रे, विश्वे विश्वान्तराळे सुरवरनमिते निष्कळे नित्यशुद्धे श्रीं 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 बीजरूपे मम खरु रसनां कदाचित्यजत्वम् मामे बुद्धिर्विरुद्धा भवतु मम मनोः पातु मां देवि पापात् मामे दुःखं कदाचित् क्वचिदपि समये पुस्तकेनाकुलत्वं शास्त्रे वादे कवित्वे प्रसरतु मनु धीर्मास्तु कुण्ठा कदापि मामे दुःखं दुःखम् कदाचित् क्वचिदपि समये पुस्तकेनाकुलत्वम् शास्त्रे वादे कवित्वे प्रसरतु मम धीर्मास्तु कुण्ठा कदापि ोकमुखैः प्रतिदिनमुशसि स्तौति यो भक्तिनम्रो नम्रो वाण्या वाचस्पतेरप्यतिशयति विभुः वाक्पटुत्वं च शीघ्रम् स्यादिष्टार्थनाभि सुतमिव सततं शारदा पातु देवी सौभाग्यां सत्यलोके प्रसरतु कवितां विघ्नः विघ्नमस्तं प्रयातु निर्विघ्नं तस्य विद्या प्रभवतु सततं प्रस्तुतग्रन्थबोधः कीर्तिस्त्रैलोक्यमध्ये निवसतु वदने शारदा स्य साक्षात् दीर्घायुर्लोकपूज्यो गुणनि धीरनि दिशम् राजमान्यो वदान्यो वाग्देव्या सम्प्रसादात् त्रिजगति विजये जायते सत्सभासु दीर्घायुर्लोकपूज्यो गुणनिधिरनिशं राज्यमान्यो वदान्यो वाग्देव्यः जगति विजयी जायते सत्सभासु जायते सत्सभासु जायते सत्सभासु जयतु जयतु वाग्देवी जयतु जयतु वाग्देवी जयतु जयतु वाग्देवी श्रीकृष्णार्पणमस्तु